जाके अकेल बा झमेल कौना काम के। सुबह से शाम हो गई, अभी तक कोनो आदमी से मुलाकात ना भइल। पता ना कौना हमें राह में आ गइल बनी। एने लोग नहीं मिलो, सुनसान जगह बा। कुछ पैसा लेती, अपन मदारी देखती, मंत्र मरती, कुछ पैसा मिली तो खाना खैती। बड़ा जोर से भूख लागल बा। हो देख रे, एगो बाबा बनल बना लाड़ धरे के ढंगे ना सब जना बबे बन जाता लो। भाग मर दे, ई दिन भर मांगे लसन आ साजखान जैसे मीट 1000 रुपये के फीट आ फिर सुबेरे नहा धो के तैयार फिर मांगी एकनी के ये धंधे बा। मूर्ख बालक, ते बाबा का अपमान करते रे। मूर्ख बालक, ते बाबा का अपमान करते रे। ऐसा मंत्र मारे तोर मेहरारू तोरा के छोड़ के हमरा से पड़ जाई। जा जा, तारा नियर बाबा हमनी के बहुत देख लेला बानी जा। अरे तेरा ऐसा बाबा के तो हम अपने एथिया में बांध के नचावे। अरे बेवकूफ बालक, तू लोग क्या बोल रहा है? तोरा के ले हो भसम कर देम। तारा सन बाबा का हम बहुत देख ले बानी। प्रेम यो। अरे बाबा हो बाबा, हमरा के छोड़ दो, अबे हमार बियाह नहीं खे भइल। का रे, तहनी के हमार बुराई करत लस? नहीं बाबा, हमरा के छोड़ दो। अपमान करबस? ना ना, गलती हो गइल बा। ते कहत ले हे बाबा के जे तारा के हेमनिया बांध के घुमा देम। गलती हो गइल बा, गलती ना, ते अब घुमाओ जौना चीज से ते घुमाओ ले हो। आज हम हेजा कहतनी हिरकर कसम, तोर हम एक हाथ के ना कह दनी तो फिर हम बाबा का नाम बदल दिए। का रे, ते बाबा के कहत ले हेमे बांध के डोलावे के? अरे माई रे, चुप चुप, ओ चंड। ते बाबा के कहले हनु, अरे मसान, जौना चीज से हमरा के बांधे कहले बा ओकर बढ़ावो। अरे बाबा, आई बा बाबा, गलती हो गइल बा, छोट कर दियो। का बढ़ा लागल? ते बाबा के मजाक बनाल तरले हो। ना मजाक करम। अब देख ले। हाँ देख ला दी, छोट कर दी। ताकत बा? ना, हमनी के ताकत नहीं है। हमार बा। हाँ, राउ ताकत बा। अब नानू को मजाक करबे? ना करम। बियाह हो गइल बा? ना, बियाह नहीं है भइल। का हो, छोड़ दो हल्ला। अब नानू करबे? ना करम, ना करम। अब तक केहू के मजाक मत करिए। ना करम मजाक अब। तो भाग से सारे हेजा का करते रे, भाग जल्दी भाग जल्दी।